गला पर कहबो ना एटा प्राची पानी ज्ञानी परिबो ता हे ना ना लुणी ना दया भारे पानी ज्ञानी परिबो सेही परि भाबरे ज्ञानी मंडली मा मान रहिले शक्ति पीठ आज्ञा नदी माना कुल रहिले प्रभु रहिले कोठी ना महानदी कुल जेठी थरे मिसी गला आउ कोन नाही आउ मिसिबनी आउ जन्म नाही की मृत्यु नाही कोउना रे ना गंगा यश जळे मुकुति वाराणसी जळे स्थळे जल स्थळे अंतरिके ला मुक्ति श्री पुरुषोत्तम तमरो मोला मूर्ति जे हला अधिक सफा करबा को अछि कोन कर ना गंगा पानी ता छिंची दे हां हल्का रे गले कोला वाराणसी रे जल रे स्थल रे काई ना वाराणसी रहंती काशीवास रहंती के ना शिव ए गानी मनले श्रीक्षेत्र काई की श्रीक्षेत्र हो जागा स्वतंत्र आपण जिबे गंगा रे आज्ञा गाधैबे साबुन नेबे भसिएबे मळीटा छाडी देहरु मळी उडा छाडी सेठै बइछि किए गुरु जगन्नाथ ला गंगा स्नान रे मळु कटी अटे ए ओलिया केबे हटिबो ना हे जे जेते रखिबो पेटरे ओलिया तार सेते असुविधा आ जे मनु खोला कर दो देखिबा प्रभु को कृपा से पाइबा जे पांचे परमंद तामंद पांच गोविंद गानी मंडली ला गंगा स्नान रे मळु कटी अटे तुम ओलिया हटिबो नाही दीपेनी संगमे स्नान करूतिले काल प्रवेशिबो नाही काल प्रवेशिबो नाही काल प्रवेशिबो नाही काल प्रवेशिबो नाही समय न मानाई ना सिद्धि पे गानी मंडली जगन्नाथ तत्व होची स्वतंत्र ताकू जे निंदा करिछि से भले अछि हां मु होची शून्य पुरुष आज मु शून्य पुरुष पूजा पाउछि मोर आदि नाही के अंत नाही मते किए मापिबो अरे मते किए जपिबो आमे कोछ अलेख के देखिछि ना ना अलेखंकर स्वरूप रे जगन्नाथ मु कहू मे पदले खाले सुनि स्वरूप आसीए अरूपानंद मर्त्यपुरे विजय देखो दे चंद मर्त्य से उदय हे अछि छपना कोटे जंतु दुख आज बुझु चका आखिरे अनैछि ले काहे कि मो पहड़ पडुनी आपण आज्ञा हो सुनि स्वरूप अरूपानंद मर्त्यपुरे विजय देखो उदय चांद मर्त्यपुरे विजय देखो उदय चांद मर्त्यपुरे विजय देखो उदय चांद मूल न थाई दल को भेदिछि चेर ना डाल रे बनाई रुचे फळिछि फळ फळ रे वाला फळिछि फळ डाल रे बनाई रुके फळिछि फळ अति सुरंग वृक्ष को फळ पवने नटलई शून्य अटल मेरु डेम्फो नाही पतर सुबुची खर खर पिंजरा भीतरे सारी करूछि नाद ए शून्य स्वरूप बासी हे अरूपानंद मर्त्यपुरे जगन्नाथ कइले की आमी परा जगन्नाथ जीव जगन्नाथ कहि जुहा मुळे ज्ञान जल्दी बताई काई के अनंत करिछि आज्ञा ठोना जगन्नाथ बापा को पटे ठोना आइछि कइलो पछपटे ब्रह्म को पटे दिया जाउछि पछपटे हां ठोना जगत आज हेला बण कोउनिया रे हमें समते गोटी गोटी आज्ञा चतुर्धा मूर्त एई जीवा आत्मा भीतर परम पुरुष थिबारु हमें आज आज्ञा जगतर नाथ चतुर्धा मूर्त कोउनिया रे मु एमिति रूप नैछि कलि जुग रे सत्य जुग रे प्रभु हेइथिले कोन नृसिंहनाथ आज्ञा आपण टंका 100 200 खर्च कले गोटे मुखा आनी कि नृसिंह मडै जाई कि हां नृसिंह होई हे टंका 500 खर्च करिवे हां भलो पूरा पीतांबरी पिंडले कोदंड पकई रामचंद्र हेइ परिबी केमिति कहला रामचंद्र तारा रा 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 तारा रा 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 राम होई गले टंका 1000 खर्च करी भलो मुकुट मडाइबे से पिंडले दुष्ट होई ना को भाई जगन्नाथटी परा होइबो मन सिए आजी मोर गुरुटी एठी खबरे धन सारे हबो ए नाइ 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 का
ହାତ କଟା ହବ କାହା ଗୋଡ କଟା ହବ ସେ ଅବତାର କେହି ନେଇ ପାରିବେନି ହବ ନା ନା ହବ ହବ ହାତ କଟା ହବ ଖଣ୍ଡା ଆଣିବଟି ହାତ କଟା ହବ ଏମିତି ରୂପ ନେବି ନାରଣ କିଛି ଶିକ୍ଷା ଲାଭ କରିବ ବୋଲେ ମୋର ନାହିଁ ସବୁ ଅଛି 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 ବିନୁ ପଦ ଚଲଇ ସୁନଇ ବିନୁ କାନା ହେ ରାମ ଜୟ ରାମ କର ବିନି କରଇ କରମ ବିଧି ନାନା ସଂକଟ ମୋଚନ ଜୟ ହନୁମାନ ପାଦ ପାଣି ନାହିଁ ଚାଲେ ଅଶେଷ ସପ ମୁଖ ନ ଥାଇ ଡାକନ୍ତି ଆସମ ବାବ ମନ ଥାଇ ଡାକନ୍ତେ ଆସମ ବାପ ମନ ଥାଇ ଡାକନ୍ତେ ଆସମ ବାପ ଆଉ କାମେନି ଥଣ୍ଡା ଦେଇ ମନେ ପାଉଛି ତାପ ଝିଅ ସମସ୍ତେ ମାତି ପୀଡ଼ା କରୁଛି ବାପ ବାପ ନ ଲାଗୁଅଛି ଦେଶନେ ଅଗ୍ନି ତାପ ବାପ ନ ଲାଗୁଅଛି ଦେଶନେ ଅଗ୍ନି ତାପ ବୋପାନ ମରୁଣ ପୁଅ ହଉଛି ସୁଧ ଶୂନ୍ୟ ସ୍ୱରୂପ ବାରି ହେ ଅରୂପାନନ୍ଦ ମଞ୍ଚପୁରେ ବିଜେ ଦେଖ ଉଦୟ ଚାନ୍ଦ ଶୂନ୍ୟ ସ୍ୱରୂପ ବସିଲେ ଅରୂପାନନ୍ଦ ପିଣ୍ଡବତ କଥା କଣ କଣ ହେଲେ ଓଲଟ ମୂଳ ଉପରକୁ ଡାଳ ତଳକୁ କୋଉ ନ୍ୟାୟରେ କୋଉ ନ୍ୟାୟ ପାଠ ହଉଛି ପୂର୍ଣ୍ଣାନନ୍ଦଙ୍କର ବନ୍ଦ ଶ୍ରୀ କଳ୍ପ ବଟ ସଂସାରରେ ସାର ବୁଦ୍ଧି ଆପତେ ଜବାୟୁ ଆକାଶ ଆବର ବାବୁ ଆକାଶ ଏଟା କୋଉ ବଟ କଳ୍ପ ବଟ କାହିଁକି କଳ୍ପ ବଟ କାହିଁକି ପିତା ମାତା କଳ୍ପନାରୁ ଯହୁ ସୃଷ୍ଟି ହେଲା ତେଣୁ କଳ୍ପ ବଟ ବୋଲି ସଂସାରେ ବହିଲା ସଂସାରେ ବହିଲା ବାବୁ ସଂସାରେ ବହିଲା ସଂସାରେ ବହିଲା ବାବୁ ସଂସାରେ ବହିଲା